नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। हिन वक़्तु असीं तव्हांखे घोटकी में ख़बर ॾींदा हलूं त खानपुर महर में जितमाही शादियुनि जी रंगारंगी तक़रीब सजाई वई है। टी मुस्तहक जोड़ा शादी जे बंधन में ॿधिजी विया आहिनि। क़ौमी असेंबली जे मेंबर सरदार मोहम्मद बख्श खान महर ऐं ज़िले इंतज़ामिया पारां अहमद साईं स्टेडियम खानपुर महर में जितमाही शादियुनि जे लाइ हिकु पुरवकार तक़रीब मुनक़द कई वई, जंहिंमें टी सजियल संवारियल घोट ऐं रवायती ॻाढ़ा लिबास पहिरियल कुंवारूं शादी जे बंधन में ॿधिजी विया आहिनि। नवनि जोड़नि ज़िंदगी जी नए सर सफ़र जी शुरूआत करण ते ख़ुशी जो इज़हार कंदे क़ौमी असेंबली जे मेंबर ऐं ज़िले इंतज़ामिया जो शुक्रियो अदा कयो। तक़रीब दौरान मुस्तहक न्याणियुनि खे बाइज़्ज़त तरीक़े सां रुख़सत करण लाइ खेनि ज़रूरी घरेलू सामान फ़राहम कयो, जॾहिं त घोटनि खे मोटरसाइकिलूं बि ॾिनियूं वियूं। इन मौक़े ते क़ौमी असेंबली जे मेंबर सरदार मोहम्मद बख्श खान महर तक़रीब खे ख़िताब कंदे चयो आहे त इज्तिमाही शादियुनि जी तक़रीब मुनक़द करण जो बुनियादी मक़सदु इलाइक़े जे ग़रीब ऐं अबोज वालिदिन जी परेशानी खे घटाइण आहे, छो त वधंदड़ गुर्बत सबबि नौजवान औलाद जा वालिदिन सख़्त मुश्किलातुनि जो शिकार आहे। हिननि चयो त महांगाई ऐं नफ़सा नफ़सी वारे हिन दौर में इज्तिमाही शादी जी तक़रीब खे हथी ॾियण जी ज़रूरत आहे त जीअं सफ़ेद पोश वालिदिन बाइज़्ज़त तरीक़े सां पंहिंजा फ़र्ज़ अदा करे सघनि। मेंबर क़ौमी असेंबली वधीक ॻाल्हाईंदे चयो त इलाइक़े जे अबोज माण्हुनि जी सार संभाल लाइण संदसि फ़र्ज़ आहे। शुरूआती तौर ते टी मुस्तहक जोड़नि जी शादी कराई वई, जिन जा वालिदिन ग़रीब हुजण सबबि पंहिंजे ॿारनि जी शादी न पिए कराए सघिया। हिन सिलसिले में कोशिश कंदासीं त मुस्तक़बिल में वधीक जोड़नि जे निकाह जो बंदोबस्त बि कयो वञे। इन मौक़े ते डिप्टी कमिश्नर घोटकी मोहम्मद उस्मान अब्दुल्ला ॻाल्हाईंदे चयो त सरदार मोहम्मद बख्श खान महर जी भरपूर सहकार ऐं हिदायतनि तहत खानगढ़ तालुके जे 6 यूनियन काउंसिलनि मां सरसो जी मदद सां टी मुस्तहक जोड़नि जी चूंड कई वई आहे। इन सिलसिले में मेरिट जो मुकमल ख़्यालु रखियो वियो। हिननि चयो त नौजवान घोटनि खे मुआशी तौर ते मुस्तहक करण ख़ातिर खेनि मोटरसाइकिलूं फ़राहम कयूं वयूं, जीअं हू रोज़गार ज़रिए पंहिंजो गुज़र सफ़र करे सघनि। इन मौक़े ते असिस्टेंट कमिश्नर घोटकी खानगढ़ माजिद अली माको, हाजी ज़बरदस्त खान महर ऐं ॿिया मौजूद आहे। इन मौक़े ते मौलाना इसहाक लिगारी दुआ पिणु घुरी वई है। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।